ପୋଡ଼ା ମୁହିଁ मते मारंतुनी मा तानले मरी जिबे आले तोर मरिबा दरकार आले काहाक पचारि ओसे साले बसिलु नहीं कह काहाक पचारि ओसे साले बसिलु तोर पुणी एते साहस मन इच्छा भात रे हाथ मारिबु तोर एते साहस मा नानी को बारंबार भात मुठाई मागिले से सुनी न सुनी बोली चले गले भूख सही न पर भात मुठाई बाड़ी देली मा मा ए घरे कोड मोर बहु हिसाब रे इति गति करू नहीं ला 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 ए देखा एनी मुलीटा पुणी बहु बार अधिकार चाहारी गलानी आउ किछि दिन गले मो गळे छुरी लगाई देबला मा ना तुम एमिति कोन कहउछ कौन कही अलजु की मुखे सारा मनाही मिछरे कराई सोका माकिड़ी धरछि सारा ग्राम सिदा कियो से देखुछ देख हइलो बापा घरे मते केते जौतुक आनिछु जे अति बहु बार पुणी अधिकार कलुनी अलक्षणी मारी देबी आज मु तो आज मारी देबी नहीं मां नहीं मां खाइब बोली बेटा पड़ी जाउची अलक्षणी अला मारी जाऊ न मां सत कहू न मारी देबी आज मां आदि तो मारू जीवन मारी देबी मन इच्छा हाली सारे पसिलु छुआ अछुआ बारण जपिलु भात मुठाई बाड़ी खाई देली बोली मते माड़ मारिल थरे भाबिल मो पेटरे पिलार अवस्था कौन हब मु तो बांधला नहीं मु बांध तू पुणी मत पिला जन्म का शिखाउछु सुन जदि भल दशा अछि जंगल काठ आनी बिक्री करी खाइबू आउ था मोर हाथ दबू एक होती मोरा सचा निष्पत्ति मो मंगलसूत्र की छेंडे ने लेबो मो मंगलसूत्र तू कहमा बहु के चोरी कला कहमा बहु मो मंगलसूत्र तुम पुओ के तेस्ते होरे मते देई भिले बहु कहमा बहु तुम को चोरी कला किए कहमा के चोरी कला कहमा बहु कह नाही हो किछि गाड़ी काई चोर होवे मारे गोला चोर छोला को मु आज पाइले जीवन रे मार कह गदर भाई बहुरा मंगलसूत्र के चोरी कला कह गदर भाई जानिलो कोन कहबिलो आलो माने मु कहया कथा तो बहु गला रे मंगल हारटा को देखि करी तू किछि जानि पानु ना कोन ना फुले आउटु करी माने नहीं देखो कोन एडे में स्वामी को संत को मुझे विश्वास करो मु चोरी करिनी आ बाल ए जे डरा पड़ला मामू रवि तरक करे मु कटली खाइनी मामू ए पातालरू छतटा पातालरू उठी पड़ी है नहीं मु कहया गजा आमे तुमको चोरनी कहनी
ତମ ନିଜ ତୁଣ୍ଡରେ ତମେ ସ୍ୱୀକାର କରୁଛ ଅନ୍ୟକୁ ଆମେ ସନ୍ଦେହ କରି ଆଉଚିତ ନୁହେଁ ତେଣୁ କରି ନାନୀ ତୋ তুমি ঠিক কইছো মামু এই অলক্ষণী মো মঙ্গলসূত্র চোরি করেছি মানে এইটাকু মারু মারু মারি দেবি মঙ্গলসূত্রকু মোর কলু কিম্পা চোরি হিলা মঙ্গলসূত্রকু মঙ্গলসূত্রকু মোর কলু কিম্পা চোরি হিলা মঙ্গলসূত্রকু নমানিলু বড় সান নমানিলু বড় সান এড়িকি দোচারিল মঙ্গলসূত্রকু মোর বইন পড়া সব ফুলা পপ সঙ্গে করু মুলা বইন পড়া সব ফুলা পপ সঙ্গে করু মুলা হান্ডি খাই দুরু দণ্ডি হান্ডি খাই দুরু দণ্ডি মান দেলু সারিল মঙ্গলসূত্রকু হাতিরে মারিলু কাপি পাইবু অমত হাতিরে মারিলু কাপি পাইবু অমত প্রথম সুমন এহা প্রথম সুমন এহা গীতরে বিচারিল মঙ্গলসূত্রকু মোর মো মঙ্গলসূত্র চোরি করিছি মানে তোকে মারু মারু জীবনରୁ মারি দেবে বহু রমা আরে ତମେ ଯେମିତି ଏ ଘରର ବୋହୂ ସେ ମଧ୍ୟ ଏ ଘରର ବୋହୂ ଏ ଘରେ ତୁମର ଯେତିକି ଅଧିକାର ଅଛି ଲୀଳାବତୀର ମଧ୍ୟ ସେତିକି ଅଧିକାର ଅଛି ତା ଛଡ଼ା ଏ ଘରର ମୁରବୀ ଥାଉ ଥାଉ ତା ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇବା ପାଇଁ ତୁମକୁ ଅଧିକାର ଦେଲା କିଏ କାରଣ ଭବିଷ୍ୟତରେ ସେ ଏ ଘରର ବଡ଼ ବୋହୂ ହିସାବରେ ପ୍ରତ୍ୟେକ ସମ୍ପତ୍ତିର ଚାବିକାଠି ୟା ଅଣ୍ଟାକୁ ସଭା ପାଇବ କିନ୍ତୁ ତା ଅଣ୍ଟାକୁ ନୁହେଁ ରମା ଥିଲେ ଥାଉ ପଛେ ଗୁଣ ହଜାର ଚରିତ୍ର ନଥିଲେ ସବୁ ଅସାର ଚୁପ୍ ଏକଦମ ଚୁପ୍ ତା ମାନେ ତମେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ମୁଁ ଗୋଟେ ଚରିତ୍ରହୀନା ନାଇଁ ବହୁମା ନାଇଁ ଏତେ ବଡ଼ ଲଗ୍ନ କଥା କହି ମୋ ବାପ ପଣିଆଟାକୁ ମୁଁ ପାପର ଭଉଁରୀ ଭିତରକୁ ଠେଲି ଦେବାକୁ ଚାହୁଁନି ତା ଛଡ଼ା ତମେ ହେଉଛ ମୋ ଝିଅ ମୋ ଘରର ଲକ୍ଷ୍ମୀ ତୁମକୁ ଏଭଳି ଲଗ୍ନ କଥା କହିଲେ ମୋ ଜିଭଟା ଛିଣ୍ଡି ଯିବନି ଗାଜର ଭାଇନା ମୋର ଏଇଠି ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି କେଉଁ ପ୍ରଶ୍ନ କି ବୋହୂ ମାଆକୁ କହିଲ ନାହିଁ ତାହେଲେ ଏଇଠି ଚରିତ୍ରହୀନତା କାହାକୁ କହିଲ ତୋ ଭଉଣୀକୁ କହିଲି ରେ ଏକଦମ ଚୁପ୍ ବହୁତ ହେଇଗଲା ତୁମ ମାନଙ୍କର ଅତ୍ୟାଚାର କିନ୍ତୁ ଆଉ ନୁହେଁ ରମା ତମକୁ ସିଧା ସିଧା କହିଦଉଛି ଲୀଳାବତୀ ଉପରକୁ ଯଦି ଆଉ ଥରେ କେବେ ହାତ ଉଠେଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର ତାହେଲେ ଏଇ ଲାଠିରେ ପିଟି ପିଟି ତୁମକୁ ବୁଝେଇ ଦେବି ଯେ ବୋହୂ କିପରି ପାଳନ୍ତି କ'ଣ କହିଲୁ ତୁ ପୁଣି ମୋତେ ମାଡ଼ ମାରିବୁ କାହିଁ ମାରିଲୁ କାହିଁ ମାରେ ମାଡ଼ ମାରିବୁ
ମୁଣ୍ଡା ପୁରାଟା କାନ୍ଦା ନା କାନ୍ଦା ହେଇଟି ରମାନି ମୋ ଦେହ ତାତି ଉଠୁছিল ଯଦି ତୁ ମୋର ଭଉଣୀ ମତେ ଭାଇ ଭାବୁଥାଉ ତାହେଲେ ମୋର ଗୋଟେ କଥା ମାନିବୁ ନା ଯଦି ମାନିବୁ ତୋ ସ୍ୱାମୀ ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ ତୁ କାଚ ବାଡ଼େଇ ପିଟବା ଯୋଉ ବ୍ରହ୍ମ ଚାପୁଡ଼ା ମାଇଲା ତୁ ସିନ୍ଦୁର ପଚି ପିଟବା ଏ ବୁଢ଼ା ମୋ ଉପରୁ ହାତ ଉଠାଇଛୁ ମାନେ ମୁଁ ଆଜି ବିଧବା ହେବି ଆଜି କଣ ବା ଏଇ ସଲି এই দেখ মাথা চন্দ্র পড়ছে এই দেখ মাথা চন্দ্র পড়ছে দেখ মতে ন আসলে মধ্যে কাঁদ কোথায় কাঁদনি তুমি দাবায়াতে ঠিক রাইনি বলি মুরারি না দিল নানি মোর এ নানি পাখে কোন ভাই ভৌণী কাহানি ভাত আছে বড়টা যদি মু 60 টাকা মো ভাইনা পাখକୁ ভাইনা মরি হলে কেতে আগ্রহ মতে যা কুকুর বাকর হলে কত যাଉଛି ତାକୁ ଧରି ସେ ସମୁଦ୍ରରେ କାଟି ପକେଇବି ଭାଇନା ଭାଇନା କଥା କୁହ ଭାଇନା লজ্জা লাগুনি তোতে ঠিক ভাত মুঠাଏ ଖାଇବା ପାଇଁ ମୋ ଦ୍ୱାର ମୁହଁରେ କୁକୁର ଭଳି ପଡ଼ି ରହିଛୁ ନାନୀ ମାରିଦେବି ଆଜି ତୁମ ଦୁଇଟାକୁ ମାରୁ ମାରୁ ଜୀବନରେ ମାରିଦେବି ଚାଲି ଯାଅ ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ତୁମେ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଅ ଆରେ ଯାହା କହୁଛି ଆଜିଠାରୁ ତୁମେ ଏ ଘରେ ରହିପାରିବ ନାହିଁ ଆରେ ଘରୁ ମୋର ଯାଅ ବାହାରି ଘରୁ ମୋର ଯାଅ ବାହାରି ନହିଲେ ଦୁହିଁକୁ ଦେବି ମାରି ଘରୁ ମୋର নহিলে তুহি কুকুর পেটি মারি অরুণর ভাত মুঠো পাই হাত টেকা চাই ভাত মুঠো পাই হাত টেকা চাই পড়ি রহি অছু কুকুর পরি ঘরুণর নারী কুল কলঙ্কি কথা স্বামী পাদ সাজিলু নারী কুল কলঙ্কি কথা স্বামী পাদ সাজিলু শুননা হে বহিনী মান কহই শুননা হে বহিনী মান রক্ষি ন পারিবে প্রকাশী হরি ঘরু নর যাও
ମଣିଷ ଗୋଟେ ମାନେ କ'ଣ ଭାବି ମାନେ ମୁଁ କାଳେ ବେଳେ ବିପଦରୁ ଉଦ୍ଧାର ହେଇଲି ରେ ଆଉ ମୋର ପଡ଼ୁଆ ନାହିଁ ବାବାରେ ସୁନା ତୋର ଲାଗି ଘରେ ବାଜିଲା टिंग टान ना बाबा रे सुना अंधार घरे बहु माँ एका शोइथिबा देखी भाविली छाती भीतर हाथटा मारी मन को आनंद करिबी बोली हेले हाथ जाई बाजिला सुना रे सुना को बिकी बांगी चाली जीवी कुआड़े कुआड़े किसी नले मत बे मो पाखरे धन अच्छी मु बेचा पड़ा को पड़े गोटे सुंदरिया झीटे देखी मन भरी मासे पर्यंत प्रेम करी अलेखा कागज मो प्रेम रही चेला पर्यंत मुझे कि नाकियो रे आदि ता न हुए जदि से न हुए सीधा पाइखना घर भीतर पशि आउ निजर खाद्य हाथ लगे मंगलसूत्र जा लगी आज से पड़गल सुना पड़गल सुर उत्तम ना रे ना सुना पाखे ना से मनुष्य घनता ना